रोम रोम। रोम रोम भाइयों। रात में धीमो हो। हाँ। हमें खोल काढो बारे। हाँ, पछे? पछे पोटा नोकणा पड़ी। पोटा नोको। हाँ। गायां ने काढ दे बारे। सिटकी बार बार सिटकी। छोरी भाई बारे रे। ओ। रे। ना बाहर काढो बेटी, मारनी है तो गुड़की भाईड़ा। मारनी घणी है। ओए रे। तगारी ने के करो? ए, पोटा नाखो, ए। पोटा देना को काकी के भी। काकी मो ढोणी फूड़ो उड़ो ले तो मैं का पोटा आप ही नाख दो रे, गायां पोटा है। धंधो किए में कहीं वको रे, धंधो करनो चाहिए घर को। धंधो तो करनो ही चाहिए। हाँ। घर के धंधा में के लुगाई कोई फेर थोड़ी काज रो, आओ, हांगो लुगाई ने लुगाई ने करनो। हाँ। हैं? हाँ। है कोई? धंधो किए में कहीं नहीं होए, पोटा नोको, ले जा नोको खेत में। खाद होई। खाद होई, देसी खाद है, धान घणो होई। हाँ, देसी खाद तो है के डब्बा, हमें तो ना कहे, मिनख यूरिया ने, यूरिया ने, तो मिनख होवे बीमारियां में छ। देसी खाद तो घणी भली है। हाँ। हाड़ हाड़ नोकियो नी, तो जीरा नीरा ए घणा ही होवे डब्बा। देसी खाद तो भली है। हवे, भाई गलवा की। हाँ। है कोई? पोटा एक ही जगह भेळा करो के नोको? ना रे, एक ही जगह भेळा करो। हाँ। भेळा करो पछे माथे वो एक में धके। हाँ। में हो। हाँ। हड़ी जना खेत में खिंडाई दे। पछे जको बाजर लागी मास खाद हागीड़ी। हाँ। किंग किंग खाद है कोन जो बाजरी के मोटी, मार तो बाजरी के होई कोनी। बाजरी होवे कहूँ को। घर में थे गाय रखो नी, कोई घर नहीं रखो नी। खाद खाद डालने पर धान नहीं होवे भाई। है कोई? हाँ। हैं? खाद देसी खाद है तो। यूरिया न यूरिया पड़ी लारे, पड़ी लारे रहे बात। हाँ, एड़ो विचार है। तो आज हाकलो कीकर आयो? मैं तो यूं ही आयो यार कने। ओ, यूं? हाँ। हाँ। तो भाई एड़ो विचार है। हाकलो बेटो ही घणो पड़े है। ही आप घणो पड़े हो। हाँ।